तो। कलिंदर हे गा। बड़े बड़े हे। एकदम बड़े बड़े, अउ एकदम लाल लाल, अउ का गजब के मिठाथे। एकदम। लेबे का गा? बने बड़े बड़े ना, मीठ मीठ। एकदम मीठ हे गा, तो मन गदगदा जाही, खाबे त। हाँ। हाँ। लेबे धुन नहीं का? नहीं भई, ले जा, इसने पूछत रहे। निपोर नहीं तो काबर रोकवाय होबे हमला? तार दाई, ये गाँव में कोनो नहीं आवे, ले ला। ते मेर बैठ ले था दाई, थक गया मैं। अरे। का भारी वजन हे वो। अही मेर बिछा लेथंव, अही मेर दुकान ला लगा लूँ दाई। चारों डहार ले मस्त चौक हे, चारों डहार ले मस्त रस्ता हे। You डहार के आदमी मन आहित लेही, you डहार के आदमी आहित लेही, you डहार के आदमी आहित लेही। अही मेर बिछा लेथंव बहिनी। हाँ। आवा कलिंदर ले लवो, लाल लाल कलिंदर, बड़े बड़े कलिंदर, एकदम मीठा हे वो, आवा ले लवो। चल दाई, बैठ जा वहीं में रो। हाँ, एको झन तो आ जातिन कोनो, कोनो डहार ले। अई काय गा? काय बेचत हस? कलिंदर। काय? तोला दिखत नहीं हे गा? कलिंदर ला बेचत हंव तेन हा? नहीं। काय कइसा जाओ? कइसे भाग देस? भाग रो हगा, एक ठा ना 80 रुपया के बा। मतलब नग 80 रुपया हे? 80 रुपया नग। त कोन जनी बने मीठा हे वो? एकदम गा गदगदा जाही गा, तोर जी गदगदा जाही। 80 रुपया नग हे? हाँ। सही कहा थे? सही मा। अउ लाल लाल हे वो? एकदम गजब के लाल। मीठी तक हे? अरे बतात रहे, चाटत रहिबे, वो चुचुआवत रही तेनो, तब तक लाल। त अइसे कर, त 80 रुपया कहत हस नहीं। हाँ। अब्बड़ मीठी हे, लाल लाल दिखथे कहिके। हाँ। त खवा के देख ना एक ठन, मीठी होही त 100 रुपया दूहूँ। लेकिन चीखहूँ, देखा ना, काट के देखा। गा रंग रंग के तुहरो मन। 100 रुपया दूहूँ। हाँ। 80 कहत हस नहीं। हाँ। काट के देखा ना। हाँ, हाँ। लाल होही, मीठा होही त 100 रुपया दूहूँ। ये देख, लाल लाल। लाल लाल तो दिखत हे, ठहर। खा के देखा। कइसे बने लगिस नहीं का? हाँ? हाँ? बने लगिस नहीं, मीठ मीठ? साले मीठा हे, सीठा हे, समझ ही नहीं आते। फिर से एक ठन कर तो। कइसे हे का? मोला समझ ही नहीं आते गो। मैं 100 रुपया दूहूँ कहा भाई। ले ना, दिखत लाल लाल हवे का, मस्त हवे। लाल लाल तो दिखत हे। हाँ। अब दिखे में काय रखे, स्वाद भी आना चाहिए। एक नंबर हे का, एक। वो तो हवे एक नंबर। अब आग लगा के हम चलो। मैं तो तोर खवाई देख के बका गे हगा। अरे, त जब तक कि मैं नहीं खाऊं, त जब तक कइसे टेस्ट ल बताहूं? पहले दो चार पीस खा लेथंव ना, मैं 100 रुपया में लूं, जब तक दूसरा ग्राहक के इंतजार करना ते हो। आवा कलिंदर ले लो गा, कलिंदर, लाल लाल बड़े बड़े मीठ मीठ कलिंदर। ये रोगहा ह कोन में ले आके लड़हार लड़हार के मार कटवा कटवा के खवाइच करत हे। बोहनी न बट्टा अभी। देखो, कै रुपया नग के हे? 80 रुपया गा। लाल लाल मीठा हे के? हाँ, मीठा। लाल लाल तो ठीक हे, हाँ। लेकिन मीठा को नहीं हे। 30 रुपया में देबे, दे दे, कोई जोर जबरदस्ती नहीं हे भाई। देख भाई, तैं खा ले पेट भर, अब तैं मोला कहाथस 30 रुपया कहिके, मैं तोला शुरू बताए हंव नहीं, 80 रुपया कहिके। बने के हे। हाँ। 80 रुपया बने के हे। हाँ। लाल लाल हे के उहू ल बने के हे। हाँ। अउ मीठा ल के हे। हाँ। वही तो कंफ्यूज हो गए ना, मीठा नहीं हे ना। 30 में देबे, दे दे, नहीं कोई जोर जबरदस्ती नहीं हे भाई। कइसे करथस तैं का? तो तैं नहीं, नहीं। खाए हे, चला तैं पैसा ले गे ना, पैसा देता हे वो। ए डौकी। ए डौका। का हे वो? नहीं ना। देख, मैं का बोल के मांगे हस अउ का बोल के बोलते हस, ते मुंह भला मत बिगाड़ भाई। 80 रुपया के हे मान गेंव, लाल लाल हे के हे मान गेंव, मीठा हे के, तीन खा बोझ के देख ले। तोला परथे 30 रुपया में दे, नहीं तोला सब 56 कलिंदर वाले का तीन छटका। हाँ, पेट के भरे से खा ले। हाँ। अब कहाथस के तैं 30 रुपया के। हाँ? हाँ? तो खाए पहली नहीं के सोही ला। हाँ? हाँ? तोर कहे ले लेबो का? हाँ, तो कइसे तैं खा ले, मोर कलिंदर ला तैं कटवा कटवा। अरे, 80-80 रुपया ही पर हे का? अरे, 80-80 रुपया मा मैं बेचथंव, देखा कि तोर कहे मैं। अरे, फोकट के पैसा आथे? नहीं, फोकट के मोर कलिंदर हे। हैं? हाँ? मीठा हे, काबर के? मीठ हे, तना मीठा के माँ। बोज के देख ले, तोर मुंह में नहीं, पूरा ठूस दे। देख, औरत के जात हे। डौका जात होके ना। माँ कसम, नहीं तो धरहूँ नहीं, ते मुठा भर नहीं होबे ते टूरी के। नहीं, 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 बात लगा, बात। बात लगा। त अइसे कर, ये कलिंदर ला रख ले भैया, हाँ। 30 रुपया हम देना, दे, नहीं तो मैं चला। फिर वही 30। मैं जात हूँ, चल भाग। कैसे आदमी हे रे? कैसे कैसे आदमी मन हवा दा ये गांव के मन? फोकट म खा ली अउ मार हलावत रेंग दिन। का बताओं ये रोगहा मन ला वो। आवो, दाई बहिनी हो, आवो, कलिंदर ले लवो, कलिंदर। मीठ मीठ हे, बड़े बड़े कलिंदर। आवो, दाई बहिनी। कैसे बैठा था, आके था? हाँ? कैसे आके बैठा थे मैं? इसने बैठे हम। कैसे इसने आके बैठ गए? इसने बैठे हम वो। काखर तिर कलिंदर बेचत हस, वही देखत रहे। काखर तिर कलिंदर बेचत, जेन लेही तेखर कलिंदर। ए, तो हम पत नहीं कहे तो। सब चिल्लावत तो होगा। तो हम ही के चिल्लात हस, मैं दाई बहिनी हूँ। दाई बहिनी हो। अरे डौका भाई कही। कैसे मैं डौका भाई कही तो? तो, अरे भाई, हम महिला के पुरुष हन, महिला पुरुष फर्क नहीं जानत। अरे जानत होगा। हाँ, तो हमका कहे नहीं, हम नहीं कही, जब तक कही नहीं, हम लेबी नहीं। तो कहिए तो चिल्ला। अब बैठे हम। हम कैसे चिल्लाब? हम जैसन चिल्लाता, तैसे चिल्ला। हमर घर में दाई बहिनी नहीं है, हम तो गाँव गए हवय, अउ हमका कलिंदर लेना है, अउ हम तो कहे नहीं है। तब तहीं जो भर हस का, एक झन। अरे, मही तो हाँ। त कहिबे, टूरा पीला कहिबे, तभे तो आके ले हव। त कही तो, बैठे हो, ले हो मैं। तै सही कही थस का? हाँ ना, नेवता देबे, तभे हम लेब। हाँ। चल तो, हुंकारू दे। आवा गा, दाई भाई, ददा भाई, बहिनी मन ह, सब झन लइका, बूढ़ा, सियान, सब आवा गा, कलिंदर ले लो गा, लाल लाल, बड़े बड़े कलिंदर, गजब के मिठाथे गा मोर कलिंदर, आवा गा। अउ एक घाव भाटो के तब चिल्ला देना वो। कैसे कहिथस गा? ए, का है ना, मोर नामे भाटो है, तब सीधा मैं आ जाहूँ। तोर नामे कैसे भाटो है ना? ऐसा कैसे नहीं है नाम तो, कोनो के कचरा बोदरा सबके नाम रहिथे, घुरवा रहिथे, सबके रहिथे, उसमें मोर भाटो ना है। वही भादो वाला तो भाटो। हाँ। अब का है भादो, भादो तो भादो कुछ पड़त नहीं रहिसे भाई। हाँ। तो भाटो कह दी। जैसे ना मंगल, बुध, गुरु, शुक्र, दिन हिसाब से उसने। एगो भाटो के चिल्ला तो तुरंत तत्काल ले हो, जतकन भी बोतल ले हो वो। लेबे पक्का ना? पक्का का चलो बात ही नहीं है, ले हो, मोर खाए के मन लगत है। तो कलिंदर के देखो तो लाल लाल देखो तो तुम लेबेच करी हो दादा मैं। हाँ। ज्यादा ये तो कोठी धान लेबेच कर ले। हाँ। आगा भाटो, कलिंदर ले लेना, लाल लाल, बड़े बड़े कलिंदर, गजब के मिठाथे गा भाटो। कतेक लगा सारी? 80 रुपया ना गे भाटो। अब मोर बार भाटो तो छोड़बे नहीं। तो नाम भाटो है का? अरे नाम भाटो है, लेकिन ते मोको भाटो कहे, है ना? तब भाटो छो गयो। अब भाटो तो भाटो बत कुछ कम लगावेच करबे। कैसे मैं कम लगाऊं? तै कहे हस मोर नाम भाटो है के, मैं भाटो के हूँ। या, अब का, कुछ आने नाम बता दे तो उसने कह देबे। कैसे उसने कह देबे? अरे वो सब छोड़ गा, भाटो मैं तो नहीं कहा था गा कि आ राजू सर, ए मेरे ते कलिंदर लेके के कहा था का बता। अब राजू सर आवेच करही। जब आई तब आई गा। तभी तोर भाटो आहे। तब भाटो पर कुछ कम लगाबे। अरे मोको दे, ऐसे करते हैं, कुछ कम लगा ले, भाटो साटो हो इतनी करके। ओ काय मोको जूस पीना है और मोको निकलना है जल्दी। 70 रुपया लगाहूं तब भाई मैं। एक ठन कलिंदर के? हाँ, एक ठन कलिंदर। और तोर दोनों कलिंदर के? दू ठन कलिंदर का 70 के हिसाब नहीं, नहीं, एक चानी वाला के ले, हाँ, वो का नहीं लूँ। चानी वाले लेबे? हाँ। तो एक 50 रुपया पर। हाँ, ठीक है। दे। तौल ना हो। लेगा ना, लेगा। इसने ले ले, भाटो के, के दे। हाँ, भाटो अस के इसने दे। अरे दादा। मैं आके मारी। एक नंबर। हाँ। तो आत रहिबे सारी, अभी आ गए ना, तो घर में तको आ जाबे। हाँ, हाँ। अबे ना, बिचाहे ओकर बाद चाय बना के रखे रही। हाँ। ठीक है। तो अच्छा, पैसा? देखो ना दे। हाँ। खड़े हो, थैली निकाली हो, थैली निकाल दे। ए, निकाल दे, मत थैली। नहीं, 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 दे ना, हाथ में घुसल लेना। अब सारी इतना बटे रात से वो। नहीं, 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 तू अरे भाटो के थैली जेब में सब लगा, हाथ लगा सकते। लेन भाटो। ले लेगा, लेगा। निकाल के तही। ऐसे, ठीक है। ठीक देखो ना। हाँ। 50 ना? हाँ, 50। ये देख, 50 हेवा। ठीक है? हाँ, लेवा, ठीक है, हाँ। हाँ, जाओ तो। हाँ, हाँ, लेवा, ठीक है, हाँ। संझा हो सारी। जय भगवान। तैं आबे। हाँ, हाँ। आवो, दाई बहिनी हो, ददा भाई हो, बड़े छोटे सब आवो, आवो, कलिंदर ले लावो, लाल लाल, बड़े बड़े। Excuse me, aunty. क्या? What is this? ये कलिंदर है वो, कलिंदर। Means? कलिंदर तो कहिथे वो। अच्छा, तो मेरे को वाटर, कोकोनट वाटर चाहिए। ए दादा रे, ए कलिंदर ए बहिनी, ते कोन गाँव ला हस ओ, तेला ए कलिंदर ला ते जानस नहीं? कहिथंव, तेला मैं कलिंदर कहिथंव, कलिंदर। लाल लाल रहिथे ना, जब चिरहा ना, त लाल लाल निकलही ओ। अरे आंटी, मैं वाटरमेलन ही बोल रही हूँ। काला कथस तैं वो? इसी को ही बोल रही हूँ। अरे कलिंदर ओ, कलिंदर ओ, एखर अंदर म ना लाल लाल रहिथे गुदा हा, अउ ना खाबे ना त चुचवाथे पानी हा। हव। तैं गाँव के नोहस का? कहाँ के हस तैं? I am from America. अरे दादा रे, हमार डहर ना कलिंदर कहिथे एला, अउ हमार डहर के मन ना ठंडा, ये गर्मी के दिन म ना अति ला लेके खाथे। ये हा ना शरीर ला ना एकदम ठंडा पहुँचाए। जाने? तोला चाहिए? ये 80 रुपया एक ठा। 80? हाँ। इंग्लिश में कितना होता है? अरे, दू कम 100। ये 20 रुपया कम 100 कहिथे का भाई, वइसने कहिथे का भाई, मैं पढ़े लिखे नहीं जाओं, सुने हँव वइसने गोठिया। हाँ, वइसने जाना, तइसे लगथे नहीं जाना महूँ। बहुत कॉस्टली है। का? कॉस्टली है बहुत। का कथस तू? वो कौन से गंवार के चक्कर में आ गई मैं? महंगा है बहुत। कहाँ महंगा रही दाई, दूसर जगह म जाबे, 200 नंग हे, एक लेबो। इसको दूर रखो पहले मेरे से। काला दूर रखंव? ये नाइफ। ये चाकू हे वो, चाकू। नाइफ बोलते हैं इसको, नाइफ। ई, हमन एही म काटथन बहिनी, तइसे तइसे कर। अउ खाथन। हाँ, तो अउ बेचथन, देखाथन लेवइया मन ला काट काट के। हाँ। इसका जूस नहीं है क्या? अब जूस ला, तैं जूस वाले दुकान म जाबे बहिनी, एला तइसे धर के, अउ जूस वाले ल कहिबे, "ले भाई निकाल दे," कहिके, तो निकाल के गड़बड़ ले देही दाई। मैं कहाँ निकालूँ, मैं बेचइया। दे दो, मेरे को चाहिए। लेकिन आप बहुत ज्यादा कॉस्टली कर रहे हो मेरे को। अरे दादा रे, मैं नहीं जानंव बहिनी, मैं 80 रुपया नग लगाथंव, वो तो लेना हे त ले, नहीं लेवत त जा भाई। आधा तोर भाषा मोर समझ में नहीं आवे। इंग्लिश नहीं आता है? ए दादा, मैं पढ़े लिखे रहितेंव त इसने कलिंदर बेचतेंव वो? जहाँ मैं रहती हूँ ना, वहाँ ग्रेजुएट लोग तक ये बेचते हैं, सेल करते हैं। हम नहीं जानन बहिनी, हमन अंगूठा छाप आवन, तेखर सेती ना कलिंदर ला बेचत हन। ठीक है, मेरे को चाहिए। हाँ, पैसा दे तो बहिनी। अब धर, अउ जा। पैसा तो नहीं है। तो मैं उधारी नहीं तो लाई। इतना ही है मेरे पास, 50 रुपीज ओनली। तहाँ बाकी कब देबे तहाँ? कल। पक्का देबे ना? अइच में रहबे, अइच में बैठा, देख ले रहा सब झन। ये देख, ये चारों डहर के रास्ता देख ले। नहीं है, किसको बोल रहे हो? अरे, रास्ता देख ले, वो चारों डहर के कहत हँव, रास्ता झन भुलाबे। ये दे मंदिर हवय। ठीक है? हाँ, ले जा त धरे ले। Thank you. हाँ, ले जा। कलिंदर ले लो, कलिंदर। अरे भैया, हाँ भैया। चल ना, अति दिन हो गए कलिंदर खाए गा। चल ना, चल ना, गर्मी तक बढ़े हे। हाँ, वो तो बेचात होही लंग, चल चली भैया। हाँ, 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 चल, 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 चल। कलिंदर ले लो, कलिंदर, आवा दाई बहिनी हो, कलिंदर ले लो। कतेक लगा कैसे का? अरे कलिंदर बनाए हे नो। 80 रुपया। ज्यादा महंगा नहीं कहत हस? नहीं हे गा, ये गाँव के मन 80 रुपया में एक ठी कहत हस कि दू ठी कहत हस? एक ठा, 80 रुपया। नहीं जमत हे भाई, अच्छा दिखत भी नहीं हे। मीठ हवय। पूरा कुढ़ा दिस हे गा, सब झन ले लेके लेकिन हवय तुम्हार बर ज्यादा होगी। बने मिठाथे वो। एक नंबर मिठाथे, मस्त मीठा हवय। एती ले आएस का बेचत ते? हाँ, इड़ा ले बेचत आए हमन। हाँ। हाँ। तो ओती ले कतेक दूरिहा म आए बेचत ते? गोवा में ले आए, हाँ, वो जब घर दिखत नहीं और हाँ, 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 वही कती ला। हाँ। भाई, वो जात हे। रुक, रुक, तोर संगी ल बुला। कैसे, का हो गयो? ए बे, चार ठा कलिंदर रहिस हे, तेन एक ठा कहाँ हे? चार ठी रहिस हे, चार ठा रहिस हे, चार ठा। अरे, तीन ठी तो रहिस हे, भारी गिनती आथे तीन ठा, ए, नहीं, चार ठा रहिस हे। ए, सीधा बुला तोर दोस्त ला। ए, राजू भैया, आ तो का? हाँ भाई। बुला। आओ, आओ, आओ। हाँ भाई। ये कलिंदर चोराए का, देख तो का? हम का जानी तोर कलिंदर, हम बोले गए तो हम का जानी, देख लो, बने जांच कर लो। उठ के मैं ले रेंगे हस ना। त रेंगे तो रेंगे तो कैसे घर कती जात हे ना? अब फिर रुक जा, वो चेक करत हाँ, तो चेक कर ले। बता फिर तुमला बता। हाँ, बताबे। नहीं धरे हे नो, नहीं धरे, चोरहा ओरहा नो हे ना मनो। ए, काय गा? ए हे। ए, काय? वो दोनों कति ल घुसर गइस हे ना। तोला कुछु लगथे का? मोर कलिंदर उठा के लेगथे त। अरे, ढुला ढुला आइस हो, मोरे कति तो मैं धर लिया हूँ। अरे, ढुला ढुला क्या चलिस हो? ले भैया, चल, चल, चल। भैया। चल, चल, निकले, निकले। कैसे, कैसे आदमी रहिथे रे भाई, ये गाँव में? आय, एक तनी धोती वाला काय देखे मार मोर कलिंदर ला धर के ले गा। अरे ते धरत नहीं है कोई के। वाह रे झुझुट्टा हो वाह। कोन में ले आ जाता हवा। आवा वो कलिंदर ले ले वो। ए वाह। काय का त फेर आ गया का? नहीं, मैं तो ले बर आए हूँ। ले बर आए? हाँ, पैसा धर के आऊँ भाई, मैं झूठ का ले तो दिखाते हैं तो पैसा ले। अरे पैसा किधर? हाँ? ये देख ना। कतिक कतिक पैसा हे तेला? हाँ, ले बता कतेक लेबे? ए, सबो लुहूँ, कतना म देबे हुंडी? सबो लेबे ना, त 200 म दे दूँ, ले। कम पड़त हे ना, 200 एकदम जादा होत हे वो। अइसे कर ना, हाँ। ते गाँव घर के आदमी आतेच रहिथस बेचे बर। हाँ गा। 50 रुपया में चार हुंडी दे देस वो। ए दाई, अब ओतेक पंतर गिरा के झन बता, बचा गा। नहीं, तब बोले। बड़ दुरिहा लाए हंव गा, महूँ ह दूसर में ले लेके बेचथंव गा। त ले 1 रुपया अउ ले लेबो, 1। ले ना, 105 रुपया दे दे। ले, खुसेर दे, बोल, खुसेर दे, हाँ। ले, ले। ले धर, धर गा, धर। मीठी हे ना? एकदम, ले। तैं खाए हस गा, ता बोले। हैं? ले, ले, मोरे ले। में ले लेके लेथव तुमन, हाँ? ले, ले। हाँ, ता, ए ले। ले, ले। पैसा गिने नहीं लागे। ले, ले। हाँ। नहीं। चल रे दादा। चल दाई, मोरो कलिंदर बेचा गे वो, एखर पाँव पड़त हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Seller ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।